ये झाड़ू पूरी ना हुई है, कौन ढाणी की लाग रही झाड़ू के, हैं? तो माँ, मार पिटाई पे क्यां उतरा करे, काढण तो लाग रही हूँ। मार पिटाई पे भी ना उतरूं, हैं? टीकड़े कौन ढाणा बनाओगी, लत्तड़े कौन ढाणा धोओगी, हैं? तो माँ, एक बात। मैं घेर का सारा करके ना आड़ै आ ली हूँ। अरे झाड़ू नहीं लिकड़ लिया तेरे ते, तू करेगी के? बर्तन थे रात आले कितने, एक गाड्डी बर्तन धोए हैं। उसने तेरी माँ का लोग धोगा आकन है, हैं? वे एक गाड्डी बर्तन क्यूकर रह गए? रात में मांजे, क्यों ना धोए उनने तू? वार हो गई थी माँ रात ने, सारा ने रोटी वारी खाई थी। म्हारी गलती काढ दे, इसमें भी म्हारी गलती है, हम वारी रोटी खाते हैं। पागलों की माँ, डट जे ने, 24 घंटे थारे तो उठदी ए हो जाए यो काम है। आ जा तू रांड के गुलाम, तेरी कमी रह रही थी आड़े। ये में रांड का गुलाम की के बात होती माँ? भूंडा लागे सै, दुनिया तमाशा देखे। अच्छा, तमाशा भी मन्ने बना रखा है, इतनी लुगाई ने बना रखा है, तमाशा तो या घर में बड़गी, जिस दिन ताई ना कलह खत्म नहीं होती म्हारी घर में। तो तू ये देख के आई थी, टाल कर देंदी, मन्ने आप तो ब्याह करया कोनी। टाल तो कर देती, मन्ने नू ना बेरा था, तू आंते ही ने सर पे बैठाओगा, इसका गुलाम हो जाएगा तू। कोई किसे ने सर पे कोनी बैठा रख्या माँ, तेरा हो रहा दिमाग खराब है, 24 घंटे चाहिए तो निकलया। या आ गया ना उसे की पंथी में, मेरा दिमाग खराब हो रहा है, इसका ना हो रहा है। दिमाग तो तमने मेरा खराब कर रखा है माँ, हाथ जोड़ू माँ, तेरे पां पड़ जाऊंगा, तू डट जा, कलह करनी छोड़ दे। तड़के ना सांझ तारा यो खेडा रहे है। तू मन्ना मेरे सर पर चढ़ के बोल रहा है, डट जा तू। रहा, कोई सर पे कोन चढ़ रहा, ठीक सै, तेरा दिमाग खराब हो रहा है। हम चलो। तू घणा ऊंचा बोला। आण दे, तेरे बाप ने आण दे, नी तन्ने मैं करवाऊं तो, हाँ। देख लूंगा मैं। या मैंने तू, तेरे ना मारूं जकोई। देखे ना ऐसा। एक बात बता, तू क्यों उसका मुंह लाग्या करे? हैं? तेरे में बुद्धि कोनी? पिटी जा, सहमी नहीं हो सकदी, कह नहीं सकदी, जवाब कोन देणे आंदे तन्ने? बड्डी है अपनी, क्यूकर कह दूं? बड्डी सै, बड्डी आले काम कोन कर राखे माँ ने, ठीक सै? माँ की किसे ना दिखे, तड़के मेरी सब ने दिख जाएगी, नू कहेंगे सासू सुहांदी कोना, श्यामी बोले है। सब ने सबकी दिखे सै और सब ने नू भी बेरा है, किसकी गलती है और किसकी ना है। हाँ, तम भी मेरा सर भांडा फोड़ दो। कित जाऊं मैं, के करूं, नू बता दे, जिससे ये खुश हो जा। तन्ने किमे करण की जरूरत कोनी, जो करूंगा ये मैं करूंगा। आ जा बाबू, बाबू तै ही बात करूंगा। हाथ जुड़ा ले तू, क्यों राड़ बढ़ाण लाग रहा है? पहले नू कहे, ला रांड का बकाया हांडे है। अच्छा, इब और कहेगा ने, तो ये कति सर पर नाचेंगे, मन्ने इस घर तै और काढ देंगे, फिर शांति मिल जाएगी। अरे कहे तो कहण दे, कोना घटती मैं इनका कहते। हाँ तो लिकड़ जावांगे। अरे इसा ढूंढ में रहना भी किसने है? देख, देख मेरी बात सुन, सारे छो करांगे ना, क्यूकर घर चलेगा? ये छोटनियां भी इसा है, माँ बाबू भी इसे हो रहे हैं, और जाके भी इसे हो गए ना। बावला फिर तो सारे नू कहा करे, एक थाली के चट्टे बट्टे होंगे ना, तो घर ना बसे। तो एक बात बता, मैं करूँ तो करूँ के? मेरे पर ना देखा जांदा यो सब। अच्छा, मेरी माँ नहीं मार दिया करती मेरे, मेरा बाबू मन्ने चार बात नहीं सुना दिया करता? गलती हो ना सौ बार मारे, बिना गलती कोई ना खावे। मैं तेरी भलाई मानूं, जो तू किमे कहंदी कोनी, इज्जत करे है। अरे बाहर सत्तर ढाल की लुगाई हम बैठा है, लुगाई कह दे उसी हो जाए, और मन तो थोड़ी मैल रखा अपने खातर, औलाद हाँ। यो तो मन्ने बेरा सै, या फूक बाहर तै लागी होड़ी है। कुछ कोनी, बस तम मन पे ना लो और कुछ मत कहियो बाबू नै आगे तै। शर्म आओगी तमने भी कहण देना, अगले सुन देना शर्म आओगी। शर्म तो आओगी, लेकिन करूं के? किमे दिखदा तो कोन राह घाट। कुछ कोन कहनी। ठीक है, राह घाट यो है, अपने एक कान तै सुन लूंगी, एक तै काढ दूंगी, ना आया करो बीच में। मर्जी है तेरी। मर्जी। रोटी खा ल्याऊं के? नू काम थोड़ी चाला भूखा मरे, ल्याऊं मैं रोटी। तू नू मुंह ना बनावे। अरे हाथ की के मरवा लिया, नू तो बता दे। सारी तेरी गलती है, तन्ने मेरा फोन क्यों ना ठाया? कम से कम जवाब तो दे सका, हाँ मैं बिजी हूँ, थोड़ी बहुत देर में करूंगा। तो फिर मेरा फोन ना ठाण का हाथ तै के लेना देना? एक बात बताऊं, इस हाथ तै तो किमे लेना देना कोनी, तेरे तै बहुत ज्यादा है। जब तू मेरा फोन ठा लेवे ना, तो आज मेरा हाथ में दर्द ना होवे। तन्ने फोन कोन ठाया, अर मन्ने छो छो में हाथ मारा दीवार पे। माँ मन्ने डॉक्टर के लेके गई, बेरा मन्ने माँ ताई के बताया कि कांच लाग गया हाथ में। अरे मन्ने तेरा फोन नुए ना ठाया, क्योंकि मन्ने तेरे सरप्राइज देना था। तू कई दिन तै कहण लाग रही थी ना, अक फिल्म दिखा के ला, आज चलांगे, दो टिकट ले आया हूँ। रहण दो जी, मन्ने ना जाना कित्ते भी, फिल्म तो मेरे घर नहीं बन रही है। तू नू भूंडा मुंह क्यों कर रहा है? इब तो आ गया मैं। एक तो तन्ने सारा बेरा है, मन्ने टाइम किसा मिले है, माँ मन्ने बाहर कोन जाण देंदी, और आप, मन्ने इसा लागे कई बार तो आप मेरे तै प्यार ही ना करते। तेरा दिमाग ठीक सै के? के सबूत दूं तन्ने? दुनिया का भी आग ला सकूं तेरे खातर। आग ला देगा। वो परसों रावण जले था, उसमें तेरे पे तिल्ली लगाई कोन गई? तू देखण आई थी? मन्ने बेरा, मेरे धोरे चिंटू का फोन आया था। हाँ, नू तो मेरी पूरी सीआईडी राखै है तू। राखणी पड़े है। तन्ने मेरे पे विश्वास कोनी? विश्वास तो घणा ही है, पर किते ना किते ना यो दिल चोर सै, वो मन में आ जा है। जै किते तू दूर चला गया, तो मैं कुकर जीऊंगी तेरे बिना? चिंता ना करे तू, मैं आड़े रहूंगा और तेरा बन के रहूंगा। चल, इब खड़ी हो ले। मेरी खातर टेम तो कोनी, तेरा बन कर रहूंगा। तो किमे काम करूँ कि नहीं, आगे किमे खाओगी कि नहीं? घर आळां तै बात भी करणी पड़ेगी, ब्याह तै आगी, के कहेगी, अक नू ए निठल्ला है। मन्ने इसे काम की लोड़ कोना जी, मन्ने तो सिर्फ अपनी लाइफ में प्यार चाहिए। आप मेरे साथ रहो, और काम का के है, काम तो कर लेंगे पाछे। अपने बीच दिन प्यार प्रेम के हैं, कि भी आपां साथ ना रहोगे तो कद रवांगे? अरे बावळी, आपां साथ हां और आगे भी रवांगे। यो तो बस थोड़ा टाइम बुरा है, यो लिकड़ जा है। फेर मैं तेरे पे टाइम मांग्या करूंगा, अर तू नखरे दिखाया करेगी। अच्छा, इतना प्यार करो हो? हाँ बाबा, चल मूवी का टाइम भी लिकड़ जावे और तेरे गोलगप्पे बांट देते हैं। तू तो बैठा रह अड़ै, तन्नै घरवासी कोई चिंता नहीं है, एक बहू पै के बीत री सै तेरी पै। के हो गया ऐसा, क्यों ताती तावळी हो रही सै, किमे होया भी होगा? तन्नै किमे खबर ले होगा ना, जब बेरा लागेगा। तन्नै तो परवाह ए कोना मेरी। फेर वो राग शुरू कर दिया, किसने छेड़ दिया जै? छेड़ दी? वा बन्नो घर में आ री है, तड़के तै सांझ काम मैं करूं, वो पड़ी पड़ी उसका सोणा ही पूरा ना होता, और किमे कहूं तो वो बीच में बोले है, उसका लुगाई का गुलाम। तो फिर क्यों कहवै सै तू? आप कर लेंगे। क्यों कहवै सै तू, हैं? काम मैं करूं सारा, हैं? आराम वो फरमावै, और काम की कह दे तो पतंगे छुट्टे सैं दोनुआं के, लोग लुगाइयां के, हैं? मैं कुछ कहण जोगी भी कोना के? बड्डी सूं, घर की मालकिन सूं, कह सकूं सबके मैं, हैं? उनकी सुणूं कोना। तू छोरे तै कह दे, हाँ, वो समझा देगा उसने, जरूरी सै सींग फंसाणे, आपे न कर लेगा काबू में। तेरा बात दिमाग में ना बैठ ली है, मैं जब की कहण लाग रही, लुगाई का आगा वो लेवै, वो फालतू बोल रहा है, उतनी इसकी लुगाई ना बोलती, हैं? और मैंने नू कह दी, अक तेरे बाप ने बताऊंगी, बोला, देख लूंगा मैं मेरे बाप ने भी, तू मेरे बाप ने बता दिए। अच्छा, ओड हो गया वो, इब हमने देखेगा, सै कितर वो? मन्ने के बेरा, उसके पल्लू में छुप रहा होगा, के कित लिकड़ गया होगा, मैं क्योंकि पाछा पाछा हांडूं हूँ। आण दे सुसरे नै, आव तो घरां नै, मैं बताऊं उसने की ढाळ बोल्या करे, और तेरे स्यामी बोल गया ना, हद की छाती सै, सांझ नै ले उसका रिमांड नहीं लूंगा। रिमांड तारा, तार लिया तन्नै तो रिमांड। जब देख लिए, जब उससे किमे नहीं कही ना, तो देख लिए फिर तू। और तो कह तो दी, आ जाण दे उन्हें, सांझ नै देखूंगा। और वो भी आण लाग रहा है। कौन? हितेश है। हितेश आवे है? हाँ, उसके पेपर चल रहे थे उसके। हो लिए दिखा पेपर, जिद्दे आवे हो। फिर तो बहुत बढ़िया बात है। इब तो ये एक ओड़ नै और हम एक ओड़ नै, या बता दी मैंने तेरे ती। तो बस तो आज उसने बेरा पाट जाए किमे वो कहेगा, किमे मैं समझा दूंगा उन्हें। जितना भी घी जोड़ रखा ना, सारा हितेश तै दूंगी, उन ती नहीं दूंगी कोई सी लोग लुगाई ती। हाँ तो दे दिए, जा जी दे, कौन नाटे थोड़ा है इतना कोई। फिर जाओगा हितेश फिर? अच्छा, नौकरी नाकरी तो टोहेगा। नौकरी फिर यो भी चला जा ना, मेरा जी नहीं लागता घर में। कोई बात कोनी, पढ़ाई लिखाई तो करनी पड़ेगी, नौकरी भी करनी पड़ेगी, नू घर में बैठे के पार पड़े? पार तो कोनी पड़े। जमींदार में क्या आगे बचे, किमे को बचता ना, खरा माटी होनी जरूरत हो। कोई ना, उसने लाइन पर ला दिए, तू बता दिए जब नौकरी कर लेगा। हाँ, कह और क्या होगा? हाँ, तू घणी भड़क मन्ने लिया कर, ठीक है? आप सुधर जाएंगे। वा घर में भड़क बैठी तो भड़क क्यों ना होगी, नू बता दे तू। मैं कुछ कहती नहीं, उसका सारा काम आगा आगा मैं खुद कर लूँ। है थोड़ा बहुत के मेरा हक कोना के उसने बता दूँ? हाँ, तो जिद्दे तो तू आगा आगा काम कर ले, जिद्दे सिर पर बैठे छे ना, तू अपना घेर का करके आप कर नू के घर का। वो पड़्या में ना अच्छा ना लागता, वो घर में सारा काम पड़े खिंडा रहे ना, मन्ने ना अच्छा लागता वो। हाँ, तो ठीक सै, कह देंगे, उते समझा देंगे सांझ नै। फिर इब आवै थी कि पूरे घेर में तो चा नहीं लिया हुआ। छो इतना उठ रहा था, के चा बनाऊं है? मेरे सर पर पतीला धर के बेस बना ले, इतनी ताती हो रही सूं मैं। हाँ, इब यो काम और कर ले, उरे ठा ले अपनी चीनी पत्ती, उरे धर ले के चूल्हा उसमें बना लिया कर उरे। नुआ करना पड़ा करेगा। करना पड़ेगा, कह दे, तेरे भी चोड़ की उठे है। माँ, मैं नू कहूँ थी, देख, तन्नै नू कही थी दिव्या की 12वीं हो लेण दे, 12वीं भी कर ली, बीए भी कर ली, अर इब आगे पढ़ भी ली, अर इब तो उसकी कॉलेज पूरी हो जाएगी। फिर तू के कहना चाहवै सै? माँ, मैं तो नू कहूँ सूं, सुथरा है छोरा टोह देंगे, बढ़िया घर बार, हाथ पीले कर दे। अच्छा, तेरे कहण तै सारे काम होगे, न्यूए ना मिलते छोरे। जूतियां की जोड़ी चार टूट जा सै, अर जिब ढंग का रिश्ता हाथ लागे सै, अर लागे तो लागे, ना कोनी भी लागे, बता। जब भी तो कहूँ सूं माँ, ईब टोहण लागांगे ना, जब किते जाके साल 6 महीने में बात बनेगी, अर नू तो सही कोन्या, अक हम डर के मारे छोरी का रिश्ता ही ना करांगे। ए बेटी, तेरे बाबू नै भी चिंता सै, अर एक दो जगह बात कर राखी सै, जब घरवासा समझ में आ गया तो बुला लेंगे उरे अर दिखा देंगे छोरी नै। देख ले माँ, जब बात बने तो ठीक सै, ना तो मेरे बाबू घणे छोरियां के रिश्ते करवावे है, कह दूंगी। के कह देगी भाभी तेरे बाबू ताई? रिश्ते की बात करूंगी और के। फिर इब किसका रिश्ता करवाओगी? मेरी माँ का तो हो रहा है। बेटी, तेरे ब्याह की खातर कह सै तेरी भाभी, न्यू कह सै दिव्या स्याणी हो रही सै। फिर पढ़ाई इस चीज की चिंता भाभी ने रहोगी के, मैं स्याणी हो रही हूँ कि ना? ये तो फिर के हो गया, सही तो है। आज ना तो किमे सही ना है भाभी, आज और काल तू ना समझावे, मेरे माँ बाप बैठे इब्बे तै। और माँ, मेरी पढ़ाई चाल रही है, इसने दादी ना बनावे। तो माँ, इसमें दादी बनाने वाली कौन सी बात है? समझावे ना दिव्या ने। ये के समझाऊं, घर के बड़े रहे, अपने आप डिसीजन ले लेंगे। तू कौन होवे है? तो बेटी, न्यू ए तो कहवे सै, अक भाई थारे समझ में आ जाएगा तो ठीक सै, ना मेरे बाबू नु बड़े मन्ने इब्बे ब्याह कोनी करना। ये तो फिर कद करेगी, बता तेरा? चुप है। ना मन्ने तेरे तै बतानी और ना मैं तेरे तै बूझ रही। सुन गी माँ, इब्बे ब्याह कोनी करना मन्ने। बेटी, मैं तो कहूँ थी इसने, अक नाटै सै दिव्या, फिर या ए ना मानती, इब और के करूँ बेबे? माँ, तू बिना बात के इसने सपोर्ट क्यां तै करण लाग रही सै? हम नहीं आए थे के ब्याह के, अक तू ना आई थी? नू समझानी चाहिए, अक बेटी ब्याह तो करना ही पड़ेगा। तेरे एक बार की बात समझ में कोनी आएगी भाभी, कह दी मेरी चिंता ना करया कर। माँ। बेटी। तू चाल अड़े तै, या नू ए भोंके जा। देख माँ बेटी, असल में माँ ही सिर पर चढ़ा रही सै इसने। मन्ने के पड़ी, पढ़न दे, ना करवाती तो एक दिन आपे सिर फोड़ेगी, आपे बेरा पाट जाएगा। यो एक हाथ तो हो रहा ऊंच नीच, इसमें भी करवाओगी के? तू बैठ जा माँ। किस तरह ले आई सै खींच के, के बैठ जाऊं? भाभी के सामने तो मैं कह कोनी पाई। माँ, जै तन्ने मेरा ब्याह ही करना है तो मैं हाँ भर दूंगी, पर जिस छोरे की मैं कहूँ ना, उसे गैल ब्याह कर दिए मेरा। जिस छोरे की? कौन छोरा है वो? एक हितेश नाम का छोरा है, उससे मैं प्यार करूँ हूँ और वो भी मेरे तै बहुत घणा प्यार करे है और मैं उसे की गैल ब्याह करना चाहूँ हूँ। और जै मेरा उससे ब्याह कोनी होया ना माँ, तो मैं मर जांगी। किसी बात करण लाग रही है दिव्या? के कहेगा यो राम गाम, के कहेगा यो समाज? किते तो बोलण जोगी छोड़ दे। अर क्यों मर जाएगी? बट्टा लगवा के जागी म्हारे। माँ, यो गाम राम किम्मे कोनी कहवै। और हमारा प्रेम तो राधा कृष्ण की ढाल है, एक दूसरे के बिना कोनी रह सकां। और नू बता माँ, के तू अपनी बेटी की खुशी कोनी चाहवे के? जिसने मैं पसंद करूं, उसकी गैल अपनी पूरी जिंदगी बिताऊं। भाज के थोड़ी ना जा रही हूँ, तेरे तै बता रही हूँ, तू बात कर बाबू तै। तन्ने न्यू बेरा है ना दिव्या, अक तेरी माँ की घर में ना चालै, अर तू उस भाभी के आगे के जबान चलावै थी, तेरे भाई की, तेरी भाभी की चालै है। जब न्यू कह देगी ना, इस घर में यो होना तो वो होगा। ठीक सै तो मैं उनते भी प्यार तै बात कर लूंगी, पर पहले तू जिक्रा करिए ना। और कोई भी बेटी हो, अपनी माँ ते दिल की बात बतावे है। हाँ, हाँ, मन्ने बेरा इस बात का। कोई भी बेटी अपने भीतर में बात ना छुपाया के रख्या करे, अपनी माँ ने बताया करे। तो माँ भी तो किसे के आगे बतावे। जो तू तड़ाके तै बात करण लाग रही, वा मेरी बर्दाश्त करेगी? तू खींच ले आई, न्यू कह देगी माँ बेटी की एक बात सै। भाभी मेरी सुणे कोनी ना, ज्यां करके उनते कोनी बताई, पर मैं तेरा कहना मानूंगी, उसते भी प्यार तै बात करूंगी। पर माँ, तू बाबू तै बात कर लिए ना एक बार। ठीक सै। हैं? देखूंगी बात करके, मानेगा कि ना मानेगा। या बात ना कहवे, मानेगा या ना मानेगा। तन्ने कोनी बेरा, कितना गंदा सुभाव उस आदमी का। माणस ने मार के हाथ भी ना धोवे। ठीक, तू ना रहवे धोरे, मैं रहूं उसके धोरे। तो उसे की बेटी मैं हूँ। तड़के तै जिद्दी मैं भी हूँ माँ। घर ने नहीं आ लेना तो मैं सुणूं उसके सारा दिन सरलोक। वो आई कोनी, तई कित सै, इसा कौन सा स्कूल सै वो? मैं तो आधी हाण बतांदी भी कोनी तेरे आगे, मैं पी जाऊं सारी बातां ने। माँ, हाथ जोड़ूं तेरे आगे। जब उसने या बात बेरा पाट गया, जमा भी बर्दाश्त कोनी करे। तो तू बर्दाश्त कर लेगी, तेरी बेटी मर जाओगी तो? जब मेरा ब्याह उस गैल्या नहीं होया ना, तो मैं जीते जी मर जाऊंगी। न्यू मत बोल बेटी, तेरी माँ के लार ना लाग रही, एक लाडो कोडो बेटी, और जब वा मर जाएगी तो तू नहीं, तेरी माँ मर जाएगी जीते जी। माँ, जितना मैं तेरे ते प्यार करूँ ना, उतना ही मैं उसते प्यार करूँगी। ठीक है, इस बात ने उरे खत्म कर, और मैं करूँगी तेरे बाबू ते बात, दिखां मानेगा तो, और तेरी भाभी ते भी। तन्ने बात मनानी पड़ेगी, चाहे किसे ढाल मनवाइए। ठीक सै। इब ती नहीं आया, फिर कितनी बाट माँ। आ गया। राम राम भाभी। राम राम पाछे करिए, लपूंदरी सी। पहला इसने ना बढ़िया सा हलवा बना दी जा। बैठ तो जाण दे माँ, उसने वो आया है, पहले चाय पानी पी। पर तू क्या ढूंगे ढूंगा लगा के बैठेगी, तू बना ले ने। हाँ तो रोटी बना तो राखी है। रोटी? देवर। यो एक साल में घर ना आया, रोटी खाओगा? हलवा बना, खीर बना, पूड़े बना, गुलगुले बना। अर तू इतनी बात मानण लाग रही, इतनी देर में तो बन जा भाभी। ओ गुलगुला ने के तीज त्योहार है माँ? बकवास ना करे तू, जो कह दी ना उतना कर लिया करे। इधर से आ गया भाई। ए माँ, यो भाई आया एक साल में, कुड़ानी तो डट जाया कर तू, 24 घंटे पै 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 लागी रह करने। ओ भाई, पै पै तो तेरे आली करे है, माँ ती कहने की जरूरत नहीं है, नहीं एक मारूंगा। उड़ै जाके लिहाज शर्म तो जमा ए भूल गया। बड्डा भाई जा नू कह मुंह पै मारूंगा, इस तै नू कह तेरे आली, भाभी लागे तेरी, शर्म सै के ना है? अर माँ, तन्ने के लागे, हम के इसने देख के राजी कोनी? मैं तो ज्यां तै कहूँ थी, मेरी आसंग कोना गर्मी में बैठी रहन की, और रोटी सब्जी मन्ने बना राखी है। नू कह दे ना, मेरे तै काम ना बनता, इन्हें देख कर राजी कोना। और जै इसी मानना है ना तो साइड दे हलवा बना के दे दे, पर थारी ची ची पो पो बंद हो जब ना। माँ, रुक जाया करो किते तो, क्यों उसके मन में भी मैल बाड़ो म्हारे नाम का? मैं जब नू कहण लग रही, भाई आसंग कोना, सांझ नै बना दूंगी जो कहोगे। ए, मैल तो तन्ने इसके भीतर में बाड़ रख्या है। यो तेरी मात में बोलण लाग रहा है ना, जब तेरे घर का नाश होण लाग रहा है। रोला के, पहले मेरे तै रोला बता ना माँ, क्यों खामखा चा चा करण लाग री है? रोला। मैंने रोटी सब्जी बना रखी है, नू कहो, हलवा बना, यो बना, वो बना, मेरी आसंग कोन्या। क्यों बावली बात करया कर माँ? फेर वो रोटी सब्जी बना राखी माँ, उनने खा लेगा, हलवा जरूरी है? इसकी मड़ी आसंग कोनी, नी हलवा ही बना दे रिया तो। ओ आसंग के गुलाम, या जीभ थारी डंक मारै है ना तो सब किमे बन जा। ये तो मेरे लाडले बेटे की बात आ गई, जब थारी इसी तिसी हो रही है। स्याणा, क्यों बहस करो हो? कोई ना। अरे बहस करने की के बात होती है? एक बात बता ना माँ, यो एकला बेटा है तेरा, मैं किमे कोन लागदा तेरा? ये इतने बोल रहा है ना, इन्हें इलेक्शन में खड़े कर दे दोनों ने, दे सारी वोट इन्हां के पाओगी। हाँ, दे दे, ले। चले आ जा आड़े ते। बकवास ना करे, माँ की डाली तो डट जाया करे। ओ काले जाम, जब पैदा होते तेरे घेटी में गूठा दे दूं ना, ये दिन ना देखने पड़े, आज रोना ना पड़े मन्ने। मर जा तू किते जाके रेल के तले कट के। देख लिया ना, नू धणी भी मेरी छाती फूके है। ये तो तू आ रहा है, तेरे आगे इतना हो रहा है, पाछे क्या होता होगा? सर पर नाचे मेरे ये दोनों। आराम तै, बड़ी रिलैक्स हो जा। के रिलैक्स हो जा? ये जब तक घर में रहेंगे ना, बस के तो ये रहे के मैं रहूं। मैं इब आ गया ना, इन्हें आप सीधे कर दूंगा, देखूंगा कौन सा बोलेगा। बेटा, ये दोनों काबू में ना आवे, असली सही है, असली। हाँ, ये राम तै मिल के आ रहे हैं जो काबू में ना आवे। नींद तो क्या हो अनीता, छोरी का गां भर ली, तेरे बाप ने मना लूंगी। फिर गां माणस खाणा सै, कोनी माने। बेरा नी किसी बुद्धि ले रहा सै, अपने बालकां कानी कोन देखा। मैं तो माँ डाकण सूं, मैं तो मानना पड़ेगा, बेटी है मेरी तो। स्याणी, के बात है? आप बंडन लाग रही है, बावली तो ना होगी है? ना तो, के बात है? कुड़का भी कोनी है आए जी। क्यों? मैं पजेब बांध रहा हूँ, घुंघरू बांध रहा हूँ, कुड़का होगा। ते ये मजाक वाली बात कोन करया करे। हाँ। मन्ने किमे बात करनी थी थारे ते। तो बोल ना, के चाहिए बता। स्याणा, किमे मांगूंगी तो दे दोगे ना? नाटो तो नहीं गे? भागवान, आज तो तन्ने मेरे तै जो चीज मांगी है, मन्ने वो टाइम तै पहले ल्या के दी है। आज नाटूंगा के? बता मन्ने के बात है। तो स्याणा, बात या है, अपना दिव्या है ना, किसी छोरे तै प्यार करे है, और वो सुनो, अच्छे घर का है, खानदान भी अच्छा बतावे है, और समझदार भी है। अपनी दिव्या की बात अच्छी तरियां। बात सुन ले, इस बात ने आड़े अपने पेट के भीतर गेर दिए, बता दी है तेरे ती, नहीं तो दिखा है 7.5 नंबर का है, लाल बना दूंगा एक और ते। किसी बात करण लाग रहे हो? मन्ने आप तै पहले ही बोली थी, अगर मैं जो कुछ मांगूंगी वो दोगे ना मन्ने? बात सुन ले, अरे इसी तू के कही कोन्या सै, इसा मैं दशरथ कोन्या, तेरे वरतां में बंध जाऊंगा, समझ गई? तू जो भी मांगेगी वो दे दूंगा, के कहण लाग रही है, तन्ने न्यू बेरा सै? तो अपने बालक की खुशी में अपनी खुशी है, जो बालक ही खुश ना होया तो उस माँ बाप का के फायदा फिर? तो माँ बाप के होने का के फायदा जब बालक ने सही रास्ता कोन्या दिखा सकते? उसने तू न्यू नहीं कह सकती, छोरी बात सुन ले, अपनी पढ़ाई में ध्यान दे ले, तेरे बाप ने तू जाणे है, तेरी बोटी बोटी कर देगा। चल ठीक है फिर, यही बात सै ना, कोन्या ब्याह सकदे ना उड़ै, तो फिर मेरा भी मरया मुंह देखोगे, मैं भी ना बचूं फिर, मेरी बेटी भी और मैं भी, तै सुखी रह लिए फिर बस। तू किसी बात करण लाग रही है? एक बात बता, म्हारे खानदान में आज ती या प्रथा तन्ने देखा है के कदे आज ती किसे छोरी ने खुद अपनी मर्जी तै, अरे छोरी छोड़, छोरे ने भी कोन्या अपनी मर्जी तै ब्याह करे। तो बस तो फिर इबे खत्म होगी ना कहानी सारी। तू कोन ब्याह सकदा ना मेरी बेटी की पसंद ने, तो बस तो फिर मैं भी मर जाऊंगी फिर, पड़ जाए तेरे कालजे में ठंडक। अच्छा तू मर जाएगी, फिर क्या हो जाएगा? फिर मैं मान जाऊं, तेरे न्यू लागे के? बकवास ना करया कर तू, ये मरण मारण की बात सारी बात, छोटी बात होते है मरण चाल पड़े है तू। इसा के कह दिया मैंने, गलत कह दी के मैं? तस के मन्ना मेरे कानी देख। भाई, मैं तो तेरे है ना इन टसुआं नै खा लिया। एक बात बता दे, चल मैं मान भी जाऊंगा थारी इन बातां नै, लेकिन यो गाम राम समाज के कहेगा? ये प्रेम विवाह मोहब्बत, ये म्हारे घर की परंपरा तै बहुत घणी दूर सै ये बात। अर यो गाम सै, क्यों इसनै शहर बनावण लाग रही सै तू? मन्नै सारी बात कर ली उसतै, मन्नै गाम गाम की बात ठा ली, सारी कह ली, भई यो के कहेगा समाज। तो फिर प्रदीप बेरा के बोली, अक मैं अड़ै तै लिकड़ जाऊंगी अर मर जाऊंगी, तो मेरे स्याणा लार कोनी हांडदी बेटियां की, मेरे एक ही बेटी सै, किमें कर जाएगी, तो मैं तो उसके साथ ही मर जाऊं। ले भाई, मैं तो इन मर मरिया नै खा लिया। कदे तू मरण चाल पड़ै है, कदे वा मरण चाल पड़ै है। किसे दिन मैं मर जाऊंगा, मैं लटक्या पाऊंगा तमनै, उस दिन कलेश कटै। सत्यानाश की जड़। ठीक सै, फेर इब रोवै मन्या। बात सुण ले, हाँ नी भरता सूं कती। कदे मेरे कान्ही न्यू लखाती हो, मान गया सै। मैं भी देखूंगा, मैं भी जांच पड़ताल करूंगा। अर जब सौ जगह मेरा जी ठोक्या, जब जाके कितै हाँ करूंगा, समझ गया? देख, इब इसतै फालतू मेरे ऊपर जबरदस्ती मत करिए कती। तो फिर मैं न्यू कद कहूँ हूँ, तम ना देख के आइयो, हाँ, छोरे के घर नै भी जाके देख के आइयो, उसका खानदान भी देख के आइयो, बढ़िया बतावैं थे भैया, जमा छोरा शरीफ सै। शराफत नै धर कै चाटेगी के? मोहब्बतां तै पेट कोन्या भरया करते हैं। भूख लागे ना जब रोटी चाहिए, और रोटी खातर कमाई करणी पड़्या करै। तो फिर मैं के नाटूं स्याणा, जाके जांच पड़ताल कर आ उनके घर की, किसा आदमी है, किसे परिवार है, कितना खानदान है उनका। हाँ तो ठीक सै, मन्नै न्यू बता दिए कित का है, कड़ै रहै है, उसके बाप का नाम बता दिए, बूझ के छोरी तै जा आऊंगा और बूझ आऊंगा, और मेरे मन में बैठ गया रिश्ता, तय करवा दूंगा, नहीं तो जबरदस्ती कती नहीं चलेगी। छोरी नै भी समझा दिए या बात। ठीक है स्याणा। हाँ। एक चाय बना के ले तू गरम गरम। चाय बना दे, पहले फोन चार्जिंग पर ला दे। ले, इसमें बैटरी कोन्या रह रही। ला दे, ला दूंगी। जमा ती हो ली है बाबू। क्यों? इसे आज आया था, आंदे दोनों माँ बेटियां लागे उसके सर पर चढ़ गए। अरे तो भाई, किमे बात कोनी इसी के, आ गया, छो छो में किमे कह दी होगी, सफर में थक रहा होगा, उस बात की मारी बोल गया होगा। एक बात बताओ ना बाबू, सारे उससे के ऊपर छो में क्यों आओ हैं? कोई उनके ऊपर छो में आणे आला कोनी के? चल हम तो कोनी कह सकते माँ तै, तम तो समझा सको कम तै कम। तो मैं समझा दूंगा, छो नहीं ठाया करै आपस में, ठीक है? समझा लिया बाबू। एक साल में तो वो आया था, आंदे ए इसी के बात होगी, घर नै बड़े कोन्या, लड़ाई पहले चालू होगी। बात मौके टोहवै सै माँ तो घुलण के, साचली बताऊं तो के बात थी, किमे बात भी कोन थी। तो किमे होया भी होगा। ना, माँ न्यू बोली हलवा बना दे, उसकी थोड़ी तबीयत सी ठीक कोन थी कल सांझ की, अर माँ नै दाऊं बेरा उसकी तबीयत ठीक कोन थी, फेर भी न्यू बोली ना, ना, हलवा बना। वो सांझ नै बना दे, ले जिब कोन था, रोटी सब्जी थी, अपणा खा के आराम तै सो जा रे। उड़ै बड़े नै वो खाया करता पिज्जे बर्गर। किमे ना भाई, माँ का थोड़ा लार चाहा हो जाया करै, बालक आओ जी कर आया करै, सोच ले, कह दी होगी, के इसमें लड़न की बात थी? ये सब पागल कोनी बाबू, मैं रोटी खाऊं, नाज खाऊं, गोबर कोनी खांदा। ठीक, बोलण का लहजा तै दाऊं बेरा पट जाए, माणस किस बल बोलण लाग रहा है। अर तो कोई ना, क्यों छो में हो रहा है, समझा दूंगा मैं उन्नै, कह दूंगा, उससे भी कह दूंगा, तेरी माँ से भी कह दूंगा। बस ये मेरे ऊपर तेज आवाज में बात करण लाग गए। माँ तै कर लो न्यू तेज आवाज में, किमे ना हो फिर। तो तेज आवाज की के बात होती, बस नाक पे धरया सै छो, कोढ़ाणे देख ले, उठे सै अर भाज ले सै। सोवै सै के? कदे खड़्या भी हो लिया कर यार। के आग लग रही है? हैं? सारी हाण सोणा ही सूझे जाके। सोण दे जब ना तू। न्यू भी देख ले इस घर में के चाल रहा सै। के आग चाल रही, के चाल रहा है? न्यू कह्या करती नै, या पढ़ ली लिख ली भतेरी, इन्हें ब्याह दो, पर ना, इब बढ़िया कांड रचन लाग रही सै। के कांड रच दिया? पढ़ण तो दे इन्हें ताऊ। कॉलेज में किसे छोरे नै पसंद कर रही सै, अर वो गैल ब्याह करण की कह सै। ब्याह करने की कह है? हाँ। किस तै कह है? माँ आगे कही सै, इब माँ देख तेरे बाबू गैल लाग रही सै बतलाण। अक रिश्ता करवा, न्यू नी बेरा अगला किस जात पात का, के है, के ना सै, अगले का घर सै के ना सै। फिर तन्नै बणाऊं मास्टरनी, तू घणी दाऊ लाग रही है। कह दो तो भूंडी, ना कहो तो भूंडी, मैं तो सारी हाण तमनै भूंडी बणा राखी सूं इस घर में। फिर इसे काम करे क्यों तू, जो तन्नै लोग भूंडी आच्छी कहवैं? कोन्या डटा जाता, करूं के? परिवार है यो मेरा, भूंडी तो बणाए दे हैं, चाहे कितनी आच्छी कर लूं मैं। मेरी बात सुन ले, मेरे गैल जुबान लड़ाने की जरूरत नहीं है। जिसी आई थी ना, उसी चली जा, नहीं देही बता दूंगा तेरी आड़े। आई मात लेके ना, चली जा। किसी है क्या लो? चूतिया लड़क। देवर, धारा का टेम हो रहा, मैं दूध काढूंगी। दो डंग पै अपणी कुरड़ी, फेंक आ नी इसनै। तेरा दिमाग ठीक सै भाभी? ये लुगाई आले काम मैं करूंगा के? तो के हो गया? थारा भाई भी तो कितनी बार फेंक आया बाहर, और मन्नै एकली नै कितने के काम करूं? फिर मेरा भाई तो तन्नै काबू में कर राख्या है, अर तू के चाहवै मैं भी हो जाऊं? भूल जा, एक काम करी ना, खा ले, बगाण की जरूरत कोई कोनी पड़ेगी। मुंह संभाल के बोल ले, बड्डी भाभी हूँ तेरी। तो मुंह संभाल के तू भी बात कर ले, के के काम बताण लाग रही मन्ने? करे कौन सा काम है तू? के के काम करवा लिया मन्ने तेरे पे? अरे तो साल में एक बार इब आया सूं, इब काम बताण लागी। फिर के बात होगी भाई, साल में आया तो। और जब गोबर तो किम्मे काम बता दे तू, जिद्दे नू कह दे, मैं तो साल में आया हूँ, इसी हिसाब से तो किम्मे ना करे। ओ रांड का गुलाम है, मुंह संभाल के बात कर ले। मर गया के हो, मैं रांड होगी, हैं? और जे गोबर खाण की चीज होंदी ना, तो टूक कोए ना पाथता। मेरे गेल इतना तो पै पै करण की जरूरत सै कोनी भाभी, अपना काम सै वो कर ले। उरे नै देखे, जबान संभाल के बात करे, तेरे तै बड्डा हूँ। जबान तू भी संभाल ले तो, अपनी बन्नो ने समझा ले रे। ठीक। समझाई समझो या तो। अपनी बन्नो तेरी रांड है, शर्म तो ना आंदी तने जमा। यो ही पढ़ा है के तू शहर में जाके, थू है तेरी पढ़ाई पे फिर। अरे थू तो तेरे पे है और थू इस पे है। जब तू मेरे होंदी ना, तेरे दो उठदी कै अर दो बैठदी कै मारूं। हद में रह ले, तेरे भी आ जाएगी बहू, देख लूंगी कितना कुटेगा तू। अरे मेरे आली ने तो मैं आप समझा लूंगा, तू सुधर ले माड़ी। मैं बताऊं के? बनाऊं समाज सुधार के? मत। रैपटा मारे ना सबकी खिंडा खिंडा हांडेगा। फिर तू है इस धरती पे, रैपटा मन्ने मारना आवे। अच्छा, यो बड़ा भाई पाठा होगा। अरे क्यां का बड्डा है तू? स्याणा, मैं बात बताऊं? यो बेशरम हो रहा, यो आंट बिठा देगा। बेशरम तो तम सो, ठीक है, जो इतनी सुण्या पाछे भी आड़े खड़े सो। मेरी बात बाबू ना जाण दे फिर आज। ठीक है, बात ठीक है, इस बात का हिसाब करवाऊंगी मैं। बाबू क्या कर लेगा? सही जिसी उसी कही है। तब बताऊं के, किसी है या? किसी हो, तन्ने नहीं बेरा इस बात का। या गाँव सही है, ठीक सै। माँ ने जो इतना दिमाग में भूसा भर रखा ना, उन्ने काट दे। भूसा तेरे ही ना भर रखा है, उसने काट दे मेरा भाई, घर ना बसा ले, मान जा। आज घरे बसाऊंगा, ठीक है? आ जाण दे बाबू ने, आज के तो तू रहगा, के मैं रहूंगा इस घर में। ले दीदी, आ जाण दे बाबू ने, आ जाण दे, देख लूंगा बाबू आगे भी। हाँ। थारा तड़े मरवाऊंगा। जा लिया कत्ते, हाँ, कत्ते जा लिया। किसके तड़े लागेंगे, किसके ना लागेंगे। क्यां तै मुंह माथा लाग्या करो तम, पड़्या रहण दो। चल, मेरे बेरा नी के यार, किसे किसे क्यों मुंह लाग्या करे इसका? क्या हो गया बेटा? तबीयत खराब हो रही है माँ। मन्ने भी लागे है, सिर गर्म हो रहा सै। उरै, उरै बैठ। के खाया था तन्ने? मन्ने 20 बार कह रखी है, उल्टी सीधी ना खाया कर, तन्ने बाई कर जे है और फिर तू उल्टी गेरती हांडे है। किम्मे भी कोनी खाया मैंने, किम्मे कोनी भाया। कुछ भी ना बांधा और कुछ भी ना खाया, तो फिर उल्टी क्यों करण लाग रही है? बेरा कोनी माँ, सांझ ते किम्मे कोनी भाया, बस जी खराब हुआ है। जी खराब हो रहा है? चल एक बार डॉक्टर के ले चल लूं, बुखार होगा तो भी, और वो भी वो देख देगा और बता देगा। डॉक्टर के जाण की जरूरत कोनी माँ, 2-4 दिन में ठीक हो जाऊंगी। तन्ने बेरा है, बस वही जी खराब हो, हो जाऊंगी मैं ठीक। बता देगी फिर मन्ने बात के सै। कह रही माँ, मैं ठीक हो जाऊंगी। मैं भी तो पूछूं हूँ ना, और मैं तेरी माँ सूं, और अच्छी तरियां जाणू हूँ। साफ साफ बता दे। माँ, उस धोरै वो जब तै घर नै गया ना, फोन मिलाण लाग रही हूँ, मेरा फोन कोनी ठांदा, और मैं उम्मीद तै हूँ। तन्ने जमा ए शर्म ना आई? तेरी खातर पूरा कुणबा तै लड़ी थी मैं। बेशरम, मर जा किते डूब के नै, कुआ झेरा पांदा हो तो तन्ने। क्यों तन्ने नाक कटवा दी मेरी? तन्ने बोलण जोगी ना छोड़ी मैं तन्ने कित्ते भी। माँ, मन्ने कोनी बेरा, मन्ने नू छोड़ के चला गया। तो इब कर ले, जा लिया वो तो। 10 बार कही थी ना तेरे ते भी, अक इन्ने ठिकाणा ला दे, कर दे इसके हाथ पीले, पर ना, कोनी करने। बेटी तो इबे पढ़ेगी, नाम रोशन बढ़िया तरियां कर दिया होगा। इब सारे गाम ने बेरा पाटेगा, के इज्जत रह जाएगी तेरी, और के म्हारी रहेगी। अब बेशरम हो रही, कदी शर्म कोनी आती तने? ब्याह की जब तेरी हाँ भर राखी। आण दे तेरे भाई ने, बताऊंगी उसने भी। मर क्यों ना जाती चंडाल किते की। एक साथ नू छाती पे ना छड़ेगी तू म्हारी ने। जब तो मुंह पे चढ़ चढ़ के बोले थी, बोल ले, बोल इब। इतनी बड़ी कहानी होगी घर में, और तू मेरे तई बतावण लाग रही है या बात? पहले कित जा रही थी तू? तो इसमें मेरी के गलती है स्याणा? और किसकी गलती है? किसकी गलती है? अरे मैं बाहर के काम धंधे संभालूं, अक घर में बड़ के बैठ जाऊं? यो घर तेरे हवाले था, तू एक छोरी संभाले, उसने संभाल नहीं सकती तू, हैं? अरे बड़ी मुश्किल से अपनी इज्जत ने अपने घर की गांडी ने मारे ती लेकर आया था। मर जा। तू मन्ने सिर्फ इतनी बात बता दे, नू जाणे है ना तू, वो बज्जात रह कड़े सै, उस जगह का नाम जाणे सै ना तू? उसके बाप का नाम का बेरा है। अर गाम का बेरा, इस तै पहल तो मन्ने कुछ ना बेरा। तो खड़ी हो तै और चाल, आगे मैं जाणू और मेरा जाणे काम। तो उड़ै जाके के करोगे फिर? करना के है? छोरे के हलक में हाथ देकर उसका जी नै काढ ल्याऊंगा, समझ गई? तू मेरी गेल गेल हो ले बस, चल। अर वो नाट गया? न्यू क्यूकर नाट जाएगा? बात सुन ले, मेरी इज्जत के ऊपर बात आ रही सै, मैं बख्शूंगा नहीं। चाहे तो उसने हाँ करनी पड़ेगी, और नहीं तो उसने या दुनिया छोड़नी पड़ेगी। जाणै है तू मन्ने अच्छी तरियां, मैं के चीज सूं। बनवारी बड़ी कुत्ती चीज सै, इज्जत की खातर, किसे खातर जी भी ले भी सके है, दे भी सके। खड़ी हो, चल, आगे आगे हो, और बता मन्ने कित है वो। अरे, के सुणन लाग रह्या हूँ मैं यो? तू बहू तै उल्टा बोल रह्या है। इसकी के सुणो बाबू, मैं बताण लाग रह्या रे, मैं के झूठ बोलूंगा? इसने तो इसी इसी कही है, मैं बता भी नहीं सकता थारे तै। बाबू, मैंने तो किम्मे कोनी कही, अर भाभी ने मैं तो माँ समान मानू। ओहो, रहण दे, रहण दे, माँ समान है। तो ये झूठ बोल रहा है? झूठे बोल रहा है, सुहांदा कोनी। कै साल मैं तो बड़्या हूँ, वही भी ये ताड़न पर लाग रहे हैं। शर्म कर ले देवर, शर्म ना आंदी? तू तो रहण दे बस, हमने बेरा तू के कर सकै, यो के कर सकै है। बात सुन ले, इस घर में रहना ना ढंग तै रह लो, तो एक फुट्टी कौड़ी नहीं मिलेगी। अरे कोनी चाहिए माँ मन्ने धन दौलत थारी, ठीक है? ना चाहिए, रहण दे तू। बस सुख शांति तै रह लो, मैं तो यही चाहूँ हूँ। हम रह ल्यां, थम म्हारे टुकड़े में पड़े रहो, रहण दो थम, हम रहवांगे थारे धोरै। ये सारी करी धरी भाभी की है बाबू। इसकी क्यों करी धरी है भाई? तो मन पड़वा रखे, देख ले, समझा लगा कोनी। तम ही पड़वाओ मन, मैं ना पड़वांदी। सुनो जी, इब तै नंबर ला रही है, अक आज इसने कढवा दूं, आज तड़के इसने कढवा दूं, परसों आपका नंबर, हम तो आड़े पूंछड़ा ठा के लिकड़ जावां, या चाहवै न्यू सापण। सारी बात थारे तै बता दी बाबू, तम जो कहोगे ना हम तो वो मान लेंगे। थारे ऊपर छोड़ दिया फैसला। डट जा। अरे तू सै कौन? मेरे घर में आके मेरी गुद्दी पकड़े। तो मेरे घर की इज्जत, मेरे खानदान की इज्जत माटी में मिला के मतलब जिंदा कौन है यार तू नरसिंह? ओए! क्या हो रहा है? कौन है? तू सो भी ना कोई। मैं, वो किसका, कौन हूँ मैं? बता तेरे बाप ने। बोलता कौन है? तम कौन हो? अरे बाबू, मारण क्यूकर लाग रहा है नू? तू मन्ने नहीं जानता, दिव्या ने तो जानता होगा, जानता होगा उसने तो। यार, दिव्या कौन सै? मन्ने बात बताओ सारी सै के? वो दिव्या मेरी बेटी सै, और मेरी बेटी आस औलाद तै सै, और तेरा जाम फोन भी नहीं ठांदा। जै या कहानी तेरी बेटी गेल हो जाए रे, तो तू मुंह दिखा दे के, और कर ले के सबर है। मन्ने तू पढ़ण खातर भेज राख्या था, अक ये कुकर्म करण खातर है, ये कुकर्म करण खातर। बाण बेटी तो इज्जत होया करे, चाहे वो अपनी होई, चाहे पराए की होई। और तू इतनी गंदी हरकत कर रहा। इन्हें एक काम करो, ले जाओ मेरी आंखां दूर, और इस घर में जिद्दे आओगा, जिद छोरी तै ब्याह कर लेगा। वो भी इनका घर की इज्जत है, समझ गया? बाबू। मेरी ओर तै चाहे इसने मारो, चाहे काटो, किमे भी करो, मन्ने भी इसी औलाद की जरूरत कोनी है। चल। देख लिए होंगे माँ तेरे संस्कार है, ये हैं तेरे संस्कार है, जो तू इसको 24 घंटे दिमाग में वो बुद्धि भरी जा ना, वो ही खेल खेल के आया भी हो। अर या है ना, इसे की इज्जत खराब करनी भी तन्ने सिखाई है इसने ही, चाहे उसमें मैं और चाहे कोई दूसरी लुगाई हो। वो घरक्यां की इज्जत नहीं कर सकता, तो बाहर की के इज्जत करेगा माँ? इतना तो तन्ने समझ होगी। समझ भाई इसका कोन्या, मेरै आ गया। मेरे तो जो इन कानां में सुनाई गई ना, वो ही सुनी है इन कानां ने। अर या हमेशा तने उल्टी पट्टी पढ़ाई मेरे ते। अर या भी किसे घर की लक्ष्मी है, किसे की बेटी सै, अर तेरे घर ना आ रही सै ना, तेरे घर की बहू सै या। अर तू इतनी नीचता पर डूब गई। हाँ, किसने घर ते वो करण लाग रही थी? शर्म कर ले, लुगाई सै, कम ते कम और किसे की नहीं तो एक लुगाई की तो इज्जत कर ले। कोई बात कोनी बाबू, इसमें थारी के गलती है? भाई की समझ में आ जाएगी माँ। गलती थारी किसे की कोना, मेरी ही गलती है। मन्ने सिर पर चढ़ा लिया वो, और जब सारी बात उसकी माने गई, उसकी गलतियां पर पर्दे डाले गई, तो गलती तो करेगा। स्याणे, मन्ने माफ कर दे। गोलू, शालू, थम दोनों भी मन्ने माफ कर दो। मेरे ते गलती होगी। मन्ने थम दोनों भाई भाइयां में भी फर्क करे। एक ते छाती के लगा के राख्या, अर एक अपने ते दूर राख्या। और जो छाती के लगा है, उसने धोखा दे दिया, उसने किसी की बेटी के गैल गलत कर दिया। मन्ने माफ कर दो थम दोनों। कर दी माफ, बस ये बंद करियो रोना धोना, और इसने अपनी बेटी की ढाल राख ले, ठीक सै? जब टकर लुकाऊं।